अरे कोन अल्लर आदमी ल ते माला बर भेजेस गा, हैं? ओ चांटी घलो ओखर लगवा जी, जब जानत हव फलदान म जाना हे कहिके, त सब सामान ला जोर तंबोर के नहीं रखते हो, हैं? अब पूरा ट्रैक्टर भर के आदमी ओला अगोरत बइठे रहन। अरे एक आदमी में कतेक ला सुरता करव रे, आय? तुमन ला कहिबे त कुछ आड़ी काड़ी नहीं टारव। अरे का तुमन तमाशा करत हव यार, बीच रोड म खड़ा करा के, नहीं जाना हे का तुमन ला? नहीं जाव त उतरा मोर ट्रैक्टर ले, मैं अपन घर जाहाँ। अरे ते काबर चिल्लावत हे तेरे भाई, ये दे त आगे यार, ले चलो। रोगहा मन ट्रैक्टर म चढ़ के आए हव, बने असन कार म चढ़ के नहीं आतिस। ले बाबू, मैं रखत हंव, लड़का वाले मन आ गे हवय, मैं तोला बाद म फोन करहूँ। फागुन महीना के कृष्ण पक्ष म ए सगाई बहुत ही शुभ लग्न म होवत हे। कन्या के पिता दूल्हा के म टीका लगा दे अउ सगुन के सामान ल दे दे। ले कन्या ल बलवा लो। गौरी गणेश में जल अर्पण कर दो, चावल और पुष्प अर्पण कर दो, गौरी गणेश में दक्षिणा अर्पण कर दो। बाबू खड़ा हो जाओ। महू दे भौजी के बहिनी ल जयमाला पहिरा दंव का रे समधी ला, एक नंबर दिखत, मस्त जोड़ी फबही हमर। या तैं कइसे भौजी के बहिनी ल जयमाला पहिना देबे भैया? हव, आ ना पहिराबे, आ तोरे बर तो खड़े हंव, पहिराबे, आ ना। कैसेट पलट के का रे? ज्यादा होशियारी मारबे त बीच अंगना म पटक के मारहूं रोगहा। अरे! आय, नहीं त का डोकरा। साले मोर छोटे टूरी ल जयमाला पहिराबे बे। हैप्पी वैलेंटाइन डे एवं किस डे वो मोर फुलझड़ी रानी। ओतेक दिन ले कहाँ लुकाए रहे हस? 7 दिन के तिहार म छठवैया दिन म तोला मोर सुरता आवत हे। अरे तैं जानत हस मैं कतका बिजी आदमी हों तेला। अरे काम बुता अतका हे साले ल पिसाब जाय ल नइ मिले। गजब टोपी बाजार। अरे ले ना, आज तो मिलबो, बने 5 दिन के पुरता गोठिया लेबे। मैं ना तोर से गोठियाओं ना तोर से मिलाओं, तोर बाबू तोर से गुस्सा हे। अरे मान जा ना वो बाबू। अरे तैं जानत हस वो हमर घर एके ठन फटफटी हे, ओहू ल मोर ददा लेग जाथे। मान जा ना जी बाबू। ले हाँ, अउ सुन, जल्दी तैयार होके आबे, ओमे मैं तोला अगोरत रइहूँ। अरे मोर जान, अइसे कर ना, तोला तोर घर ले लेगहूँ त नइ बनही का? आहा, नइ बने। अउ मोर दादा भाई मन तोला देखही ना, तोर हाड़ा गोड़ा ल टोर दिही। अइसे का? हाँ, ले रख, अउ थोकन जल्दी आबे ना, मैं तोला ओही तीर अगोरत बइठे रइहूँ। ले हाँ। मुआ। एतिक फुलझड़ी कहाँ गे रे? अरे साला। अरे से। भाग रे कुकुर, शरम नइ लागे तोला? अरे दासा रे, आज के दिन तो भारी गजब हे भैया। तोर बर ले दे, कोन लगाथे रे फेर? हेलो। ले जल्दी आ ना, अउ कतेक बेर ले अगोरहूँ? हवे दे आत हंव मोर जान, ए दे त फोन ल रखे नइ रहिबे, मैं पहुंच जाहूं। ए राजा, तोर गाड़ी ल थोकन देते कहत रहेंव भाई। अरे मोर गाड़ी खुद खाली नइ हे भाई, मैं हॉस्पिटल जात हंव यार। महूं हॉस्पिटल जाहूं भाई, मोर दाई ददा के एक्सीडेंट हो गे यार। अरे ओती एक झन अउ तड़पत हे यार। आज तक मैं तोर तीर कुछु मांगे नइ हंव, दाई ददा के सेती मांगे ल पड़त हे, मना झन करबे भाई, दाई ददा ल बढ़ के मोह माया थोड़े हे यार। लेग जा रे भाई, तोर दुख के आगू मोर दुख कुछु नइ हे यार। 7 दिन के तिहार म एको दिन देखे ल मिलिस न मिले ल। बाबू, मैं नइ आत हंव यार। नइ आवत हस, ले ब्रेकअप, अब मैं तोर ले कभू बात नइ करंव। प्यार तो छूट गे, अब का करहूं? बेकार हे, थोकन एती तेती घूमहूं त बने लगही। मोर किस्मते म मया नइ लिखाय हे रे। अंते पर गे रे। कोन ए रे? मैं अबे। अरे जलेश्वर तैं। अरे साले अपन दाई ददा के एक्सीडेंट करवा दे रहे टूरी के सेती। अब छोड़ दे भैया, दोबारा गलती नइ होवय। अरे कइसे छोड़ दूं, तुंहर सेती मोर 5 साल के प्यार टूट गे। अब तुंहर ब्रेकअप करवाए बिना रहंव नहीं। रोगहा, तोर कमाई ल खाथन जे हमर ब्रेकअप कर। अरे तुमन कोन हो, अतका रात के में का करत? हमन 56 किलोमीटर दूरिहा ले आए हन काका। एखर माथा ह कउहा बड़ फूट गे हे गा। हमन गाड़ी सुद्धा गिर गे हन। मैं कइसे मदद कर देंव? आजकल चोर चिहार बहुत रहिथे। त चोर रहितेन त दरवाजा ल थोरे खटखटातेन गा। चोर मन सीधा रात बिकाल के डांका डालथे गा, दरवाजा ल नी खटखटावय। तहूं बने कहत हस। आजे भर अपन घर म शरण दे दे काका, होत बिहनिया चल देबो गा। एखर मुड़ी म अति पीरा हे, हे ना रे? हाँ। ले मैं तुंहर पिए बर पानी लावत हंव, फेर सोच के बताहूं। ठीक, हाँ। ए बइहा गे का निपोर हरे? ए कोन हस, कहाँ के हस, कुछु नी पूछिस। अउ चोर ला अपन घर म शरण दे दिस। हैं, त चोरी नी करबो त का करबो, है ना? ले आज भर रहि जावत भाई, ओतेक दूरिहा ले आए हन कहत हव त। अउ वो गाड़ी ल कइसे करबो? बइहा गे हस का बे? फेर ए बेचारा घर म वो गाड़ी ल कहाँ रखत रहिबो? त हमला भर सोए बसे बर दसना दे दे गा। ले आवा। हाँ। कइसे करबो यार, एमन जागे जागे सोवत तइसे लगत हे। अरे चुप तो बे तैं थोकन, मैं गणित खेलत हंव, देखबे। कइसे बइहा आदमी हे यार, जानत हे आजकल के मनखे मन ह चोरहा ढोरहा रहिथे कहिके, तभो अपन घर म अनपरा पनपरा हमला सोए बसे बर जगह दे दिस। अब सुबह उठ के देखही त पूरा सोन चांदी ओखर गायब, अब रोही पेल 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 पेल, का करही? चल निपोर, हमला का करना हे। अरे, कइसे पलट गे का रे? बाप रे! ए ले गा तोर गहना गांठी ला, अब हमला जान दे, अब हमन कभू कुछु चोरी नइ करन। एला त हमन धरबो ते हमरे गहना, पहिली तोला सोंट ला।